तपस्या धीरे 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 कृष्ण बानंदन पुत्र रावणर तपस्या धीरे धीरे छुटी सीता महाभक्त उद्देश्य तपस्या करने लगी। 저렇다나 물러나네 어흰데 서러는 없더라 धीरे धीरे सुंदर वायुर लहरी हसी आसे सूर्यर वेदपति सृष्टिकर्ता को आराधना मनर समस्त भक्त धारण कर कठोर तपस्या संतुष्ट कर सृष्टि पिता को एक विजय जगतपति वेदादि वेद पर समस्त प्रणाम
देहाधिपति ब्रह्मा सृष्टिर मुदले हीन तपस्यारे मोर हृदय सन्तुष्ट संतान तुम्हार हइया आविर्भाव देखा दियो प्रभु नेस्कपट हृदय देखा दियो प्रभु नेस्कपट हृदय देखा दियो प्रभु नेस्कपट ओम ब्रह्मादेव हसीने मुझे ना जाने सजाने मन मंदिरा बिना मन मंदिरा बिना बाजे ऋणी झिणी बाजे ऋणी झिणी बाजे ऋणी झिणी प्रीति हसीने मुझे ना जाने सजाने प्रीति हसीने मुझे ना जाने सजाने मन मंदिरा प्रीति हसीने मुझे ला जाने सजाने बने ओ पावन बने ओ पावन गाए कोई जीवन जौवन जाए चाहली
নপরারা বাজে পেটে হাসিলে মজে লাজারে সাজানে পেটে হাসিলে মজে লাজারে সাজানে एहि रीति एहि प्रीति एहि रीति एहि प्रीति मधुरा लगाना पंचबाण मारे खाली मदना रावण एहि रीति एहि प्रीति एहि रीति एहि प्रीति मधुरा নপরারা বাজে পেটে হাসিলে মজে লাজারে সাজানে পেটে হাসিলে মজে লাজারে সাজানে মন মন্দিরারা বিনা মন মন্দিরারা বিনা বাজে রিটি ঝিড়ি বাজে রিটি ঝিড়ি বাজে রিটি ঝিড়ি পেটে হাসিলে মজে লাজারে সাজানে পেটে হাসিলে মজে লাজারে সাজানে পেটে হাসিলে মজে লাজারে সাজানে जोगी बरा भांग ध्यान आखि खोली देख तुम आगे छिड़ाई स्वर्गर अपसरी रंभा मेनका उर्वशी ये तुम्हें मायाविनी नारी এখানে বেদ প্রতিজ্ঞ দর্শন ব্যতীত প্রয়োজন নাই কিছু বড় চালি যাও অঘোর তপস্যারে ব্রহ্মকে সন্তুষ্ট করাই হইবে মুক্তি লক্ষ্যে চালি যাও আশা তব হইব নিষ্ফল हाँ हाँ चली जाओ छु तेरे मन रख आशा तुम्हारा होइबा विफल हाँ हाँ आशा तुम होइबा विफल स्वयं विष्णु का होइबा सप्तम अवतार आशा तुम्हारा होइबा विफल আশা মোর পূর্ণ হইছে কি নাই तोरे कठोर तपस्या माधवर पुत्र अकुंठित चिते करिबी प्रदान ये मोर आराध्य देवता चतुरा हे वेदाधिपति यो पुत्र
ମାଗ ବର। ପ୍ରଭୁ ଏହି ମନସ୍କାମ ମୋର ଶସ୍ତ୍ରେ ଶସ୍ତ୍ରେ ଦେବତା ଦାନବ ହସ୍ତେ ସହେବ ମୋର ମୂର୍ତ୍ତ ସ୍ୱର୍ଗ ପାତାଳର ସନ୍ଦିଗତ ବୀର ସମସ୍ତକୁ ଖଟାଇବି ପାଦରେ ମୋହର ଆଉ ଛପନ ଗୋଟି ଗଣ୍ଡା ପାଦର ଯେ ମୋର କ୍ଷୁଧାରେ ଦୟାକରି ପ୍ରଭୁ ଏହି ବର କରନ୍ତୁ ପ୍ରଦାନ ଦୟାକରି ଉଡ଼ାଇବି ତ୍ରିଭୁବନ ବିଜୟ ପତାକା তথাস্তু পুত্র হই মহাযোদ্ধা ত্রিভুবনে উড়াও বিজয় পতাকা নেমি সঙ্গে সন্ন্যাসন অসংখ্য দানব লঙ্কা লগ্নে কর অধিপত্য করুছি কল্যাণ বৎস যাওতি প্রধানকু মোর কার্য তব হইব সফল হা হা কার্য তব হইব সফল। ওম পিতামহ নমো নমঃ সন্তুষ্ট করাই আজি বড় লাভ করেছি দূরীভূত হয়েছে সমস্ত যুদ্ধ করে পরিচিত করি আর্তবহ খটাইবি পাদরে মোহর ওই বিশ্ববিজয় লগ্রে করবি রাজুতি এই মুহূর্তকে মেরকু বিতাড়িত করি লঙ্কা লগ্র অধিপতি করবি সুতর অসংখ্য দানবকে উদ্ধার করি তারপরে জয় করিণ পৃথিবী ব্রহ্মাবর হইবি সত্য प्रतिज्ञा अजाल प्रतिज्ञा